मां जी, आप किसको जिम्मेदार ठहराती हैं? कौन जिम्मेवार है उसकी मौत का? बेटे हो ही ने और कौन है? खामोश हो गई, ताला ला नहीं बात बच्चों की वाल देख के हूँ भी डर नहीं। क्या बातें करता था, क्या कहता था आपसे जब दबाव में होता था? मेरे ना कोई गल नहीं कर कहते मेरी भी टेंशन में मेरी मेरी बड़े तो दस मैं समझी की गल है। कुछ नहीं भी जी हमें जी कुछ नहीं हंस के मेरे ना गल कर लेंदा मेरे मुंह ते। अच्छा ये दसो ना कि की मतलब 5 माह तो तनख्वाह नहीं मिली सी नहीं मैं तो खर्चा किसका पूरा? बच्चे इस्लामाबाद से मैंने फोन किया अम्मी जी घर आ जाओ। मैं अज मैं नहीं आती भी क्यों नहीं आती मैं नहीं भी तेन फिर तियां गल्लां करनगी फिर मैं नहीं आजम मेरा दिल नहीं करता मैं नहीं आती। मैं आजम की गल भी कुछ नहीं तंग है गए सन घर खर्चा मैं लिया के देंदी सुधार सुधार नहीं गए। एक दिन रात को गया 10-11 बजे गया दफ्तर अपने काम थे 12 बज गए। कदों 12 बजे मैंने फोन किया अम्मी जी मैं जी बच्चे क्यों फोन किया अम्मी जी घर आ जाओ। मैं अच्छा की कहने मैं कि बच्चे भी अम्मी खर्चे तो बड़े तंग होए मैं क्यों बच्चे थोड़े को खर्चा नहीं मैं आज मैंने 2 दिन का मुल दे छड़ भी अच्छा अम्मी जी मैं उठी हाँ सवेरे मैं फटाफट घर आई हाँ। दूसरे अम्मी जी तुम 2 दिन मेरे आजम जी में आके बूट शूट लादा होंदा सी घर झाती मारदा होंदा सी मैं समझिया कौन आया है। कदों आए चाती मारी बूटा दे समेत अंदर छाल मारी आके मैंने 2 घंटे मेरी चंगी तरह दबाई रही हमें मैं जबाना पे मैं नहीं आजम तेरा जोर नहीं गए नहीं आजम मैं दे दी से मेरा पुत्र लेकिन ना को जोर है गए मैं देखा मैं नहीं आजम मैं अपनी जान चुप कर ली मेरी अम्मी जी तुसी आ गए मेरी अम्मी जी मेरा होना नहीं जोर है गए मैं बस बच्चे नहीं गए मैं नहीं बच्चा हूँ तू शेर है मैं क्या तू हूँ बच्चे मैंने नहीं फिक्र तू शेर है मैंने हूँ कोई फिक्र नहीं मैं कितने मर्जी जावा बच्चे मैं कितने मर्जी जा नहीं मेरा मुंह सिर चुमे मैं की गल है आजम भी अम्मी जी बड़े खर्चे उठाएंगे कल का ना आ गए एक साल मैं लाजम में आ गई है ना अम्मी जी तेरा देसी क्यों अभी मैं गुस्से प्यार ना कि क्यों कर दे अम्मी चुप मैं तो चुप कर सारे माँ पुत्र का मामला तू ना गल कर मैं आजम मैं तेरे वास्ते मिठाई भी लेके आई हूँ मैं तेरे वास्ते खरोट लेके आई हूँ ते बादाम भी लेके आई तू यार दोस्तों ने दे कुड़ियां ने नहीं दिते उन्होंने नहीं तो मैं यार दोस्त भी खा मैं आजम खलो जा भी अम्मी जी तुम आराम करो मैं फिर खा लवा या दूसरे दिन चीज़ा चूज़ा खा दी। दफ्तर की तरफ से लोग आए दफ्तर वाले ने के अमन जी के वादा किया की प्रॉमिस किया की मदद की थी फौत की तो बाद कहते असी हाँ मेहरा दी जात है पुत्र ते मेरा गया माँ जी चुपान नाल मैं सिर्फ उन्होंने कहा मेरे पुत्र तुझे तनख्वाह नहीं दी है भैन की शादी ते इंदी मकीन है उसका है काजल का ब्याह किया नाल उस बंदे वो कहनी माँ जी चुप में और बाद में कोई गल नहीं की उन्होंने की मदद की थी दफ्तर वाले उन्होंने की मदद की थी 1 लाख रुपये इन्होंने दे गए क्यों लेते इन्होंने चुक के मारने सन मैंने नहीं पता मेरा पुत्र मरिया सी मेरे तो कोई पता नहीं कैसे बच्चे मैं पागल है कि मैं भी पागल हूँ बच्चे मैं की करना मेरा पुत्र मर गया मैं क्या मैं भी मर जावा खुदा की कसम मेरे कोई मार चटे मैं बड़ी जान लगी कि कंफ्यूज करी मैं नहीं मरती हजर तेरे से मैं मर जाती सोनिया मैं मर जाती। दफ्तर वाले ने कोई ऐलान भी किया सी 5 लाख रुपए का उन्होंने ऐलान किया 5 लाख रुपये देते नहीं सर ਅਸੀਂ ਕੀ ਕਰਨਾ ਬੱਚੇ ਪੰਜ ਨੇ ਕਰਾਣੇ ਮੈਨੂੰ ਆਫਿਸ ਵਿੱਚ ਰਾਣਾ ਅਜ਼ੀਮ ਸਾਹਿਬ ਨੇ ਬੁਲਾਇਆ ਸੀ ਰਾਣਾ ਅਜ਼ੀਮ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਸਰ ਭਾਵੇਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਗੱਲ ਕੀਤੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ 5 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਦੇ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬਾਜੀ ਅਸੀਂ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਹ ਅਸੀਂ 5 ਲੱਖ ਰੁਪਏ ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਕਿ ਲੱਖ ਰੁਪਏ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਕੇ ਆਏ ਹਾਂ 5 ਲੱਖ ਰੁਪਏ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੀ ਕਿਸੇ ਸਿਸਟਰ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਹੋਏਗੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਦੋਂ ਦੇਵਾਂਗੇ ਲੇਕਿਨ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾਲ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਭਾਈ ਦਾ ਖਰਚਾ ਵੀ ਮਿਲੇਗਾ ਤਾਲੀਮ ਦਾ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦਾ ਖਰਚਾ ਤਾਂ ਸੈਲੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਸਾਨੂੰ ਆ ਜਾ ਕੇ ਤੰਗ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ 2 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ 3 ਮਹੀਨਿਆਂ ਬਾਅਦ 4 ਮਹੀਨਿਆਂ ਬਾਅਦ ਇੱਕ 7,000 ਰੁਪਏ ਫੜਾ ਦਿੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਘਰ ਦਾ ਮਾਲੀ ਮਫਾਦ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਨੇ ਅਸੀਂ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਚਲਾਉਂਦੇ। तो बाकी 4 लाख रुपए का की बनया उन्होंने तो क्या ਉਹਦਾ ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ जी कोई ਉਹਦਾ ਜ਼ਿਕਰ नहीं कोई पता नहीं 4 लाख का कोई उन्होंने जिक्र नहीं खबर चलाई सी इन्होंने 5 लाख जी खबर चलाई सी। अच्छा तो किस नाल मुलाकात हुई ਤੁਹਾਡੀ इम्तिहान शायद नाल या ज़िया शायद दे नाल बच्चे किससे कोई नहीं मिलता मैंने कोई नहीं मिलता मैं जानी मैंने कोई नहीं मिलता जी कोई भी नहीं सानू मिले अलग तक के चैनल 5 ਦੇ ਮਾਲਕ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਲੇਕਿਨ ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਨਹੀਂ ਆਏ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਵੀ ਨਹੀਂ ਆਇਆ ਸਿਰਫ ਰਾਣਾ ਅਜ਼ੀਮ ਤੋਂ ਸਵਾ उन्होंने जरा किया सी कोई शादी होई ਜਿਹੜੀ शादी होएगी ਤੇ ਉਹ ਮਦਦ ਕਰਨਗੇ ਤੇ ਤੁਹਾਡੀ शादी होगी मेरी शादी आज मेरी शादी ਨੂੰ ਮਹੀਨਾ पूरा हो गया
لیکن میری شادی تے انہوں نے کیا ہے لیکن انہوں نے کوئی مدد نہیں کی. میری ماں نے جڑا قرضہ چک کے میرا بیاہ کیتا ہے جڑا کیتا ہے وہی کیتا ساڈے لیکن انہوں نے ساڈی کوئی مالی امداد نہیں کی. اچھا ہن تسی میں جا کے انہوں نے اس تک بھی کیا میں ہانڈے ویچ کے میں گزارا کرنی میں 10 ہانڈے لے جانی میں دیکھیا نہیں میں بچے ناشتہ کرا لیندی اور رات دے کل نال نہ ہوندے دن سویرے کرے میں ناشتہ دے چھڑنی بچے چاہ بنا لینی ایک ڈبل روٹی لیا کے میرے بچے کھا لیں. 80 کالا ذات ہے اور کوئی نہیں ہے. میں نہیں اچھا ماں جی دینے اچھا ماں جی دینے اچھا ماں جی دینے ہوں کدوں تنخواہ دے کے گئے سن کدیں 2 ماہ دے پہ تنخواہ دوں گے تنخواہ کس دن دے کے گیا اور میں گئی ہوں میں بولی ہوں بول کے میں پھر میں آئی ہوں. اچھا یہ اخبار دے جڑے صحافی لوگ نے اے تے جدوں واقعہ ہویا حادثہ ہویا یہ سارے آئے تھے افسوس کیتا تے بعد وچ کوئی آیا نا نہیں بیٹے کوئی نہیں ہے بات نہیں ہے کوئی نہیں ہے سارے آئے سن کوئی پوچھن واسطے آیا کہ حالات وچ رہ رہے ہو کی مسائل نہیں بچے کوئی نہیں اگے کدوں فوت ہوئے پورے مہینہ آندے جاندے رہے کیونکہ جڑا جڑا آندا رہے بیچارہ مل کے گل بات افسوس کر کے یہ اخباری رپورٹر کرے گئے سناندے سن افسوس کر کے میرے کو جاندے اچھا اللہ زندگی کرے اور بچیاں دی بھی تندرستی ہوئے اینا دکھ میرے بچے انہوں نے کیتا ہے تے اللہ انہوں نے بہتا دے تندرستی میرے کو افسوس کر کے کہ پھر نہیں مڑ کے پورا مہینہ میرے کو آندے رہے. یہ تھی کہانی محمد اعظم خان کی ایک NLE ایڈیٹر جو کہ تصویروں میں رنگ بھرتا تھا تصویروں کو تراشتا تھا تصویروں کو جوڑ کے دنیا بھر کی کہانیاں بناتا تھا. نان لینئر ایڈیٹر ہم کہتے ہیں جو کمپیوٹر پہ بیٹھ کے ان فلموں کو جوڑتے ہیں کاٹتے ہیں اور دنیا کو وہ کہانیاں بتاتے ہیں جو شاید ان کو نہیں پتہ ہوتی مگر خود کن حالات میں یہ لوگ رہ رہے ہیں ان کی زندگی کی اپنی تصویر کہاں سے کب ختم ہو جاتی ہے کٹ جاتی ہے ان کو کچھ معلوم نہیں ہوتا. ایک دردناک کہانی اور دردناک انجام جس کی ذمہ داری شاید کوئی بھی لینے کو تیار نہیں ہے.